संगवारी हो, जय जोहार। हमर ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी हो। अउ मतलब मैं रेडी हो गई हूँ एकदम मस्त मुड़ कान कोर के आज। अउ छत में आए हूँ संगवारी हो। आज बहुत ज़्यादा सुबह से मौसम खराब है, सब थोड़ा थोड़ा पानी मतलब गिरतेच रहिस रे। अभी छत मन भी भरे है, मतलब अभी थोड़ा से पानी ह कम होइस हे। अउ आज हमर गांव के बाजार भी हरे संगवारी हो, मतलब कौन कौन बाजार आत हो तो बताहू। अउ हमू मन जाबो संगवारी हो, काबर कि अभी थोड़ा से टाइम है तो ब्लॉग एक ठो बनाबो कहिके आए हन। अउ कैमरामैन ह नी रहिस हे संगवारी हो, मतलब खेत गे रहिस हे धान बोए सुबह बर, तो सुबह से गे रहिस तो 3 बजे आइस हे, मतलब ओकर सेती हमन वीडियो बनाए नी सकत रहेन। अउ मोबाइल ला ऐसे चार्जिंग लगाए रहिस हे, ओकर बाद में अभी मतलब बनात हन वीडियो। अभी मौसम भी अच्छा है, पानी छोड़े हे करके। उतना बेरा तो पानी गिरतेच रहिस संगवारी हो एक एक ठो, अउ ओकर सेती नी बनात रहे हन। अउ अभी बनाए बर चघे हन, काबर कि अच्छा लागिस तेकरे सेती। अउ मैं भी आज थोड़ा से काली तबीयत खराब रहिस संगवारी हो, मतलब आज थोड़ा से अच्छा हूँ कल से। मतलब वीडियो बनाए बर अच्छा मूड में हो का ना? वीडियो बनाए बर नहीं, मतलब काली अच्छा नहीं लागत रहिस, आज मतलब अच्छा हूँ। अउ कुछ बोलना चाहत रही संगवारी, मैं भुला तो ले ना, बता ना, का बोलना था, बता। बोलहूँ कहत रही, मतलब दिमाग से निकल गई, पता नहीं काय बोलहूँ कहत मैं जा रहे हूँ संगवारी हो, आज खेत चले गए रहे हूँ जी, तो 2 बजे लगभग आए हूँ मैं खेत ले, धान बोए जा रहे हैं। अब काली के बरसा चालू हो गइस हे, अउ काकर काकर तहाँ धान बोआई चालू हो गए तो बताओ जी। अउ तुमन तो बिल्कुल कमेंट नहीं करो यार, मतलब हमरो मन ला मतलब ऐसे लागथे कि हमन तो बिना मतलब के बनात हन वीडियो, कोई देखत नहीं है कि कोई बोलत नहीं है, इसने टाइप के लागथे। तो कुछ बताहू संगवारी हो, तब तो हमन ला अच्छा लागही जी कि हमर वीडियो ल कोई देखत हे, अउ हमन ह वीडियो बनात हन तो कुछ हमू मन ला समझ में आही। मतलब कोई वीडियो देखथो लेकिन जवाब नहीं देव जी ना सदा। हाँ, संगवारी मन देत हे जी, तभी अतना न, मतलब नजदीक आ गे हन। अउ मतलब हमन ह कहा तो बहुत संगवारी मतलब नहीं करे, बहुत जतना आदमी मन हमन ला सपोर्ट करत हे, बहिनी, दीदी, भैया मन जतना, तब हमन अतना मुकाम में पहुँच गे हन। अउ मतलब बहुत जल्दी तो मतलब अच्छा अच्छा चीज अउ पहली तो संगवारी हो, मतलब हमन कैमरा के आगू में बोले नहीं सकन ढंग से ना सोदा। हाँ, मतलब कैमरा चालू करे मतलब काय बोलूँ कहिके समझ भी नहीं आए। अब मतलब उतना एहे नहीं होय संगवारी हो, काबर कि कुछ भी ऐसे मुंह से निकल जाथे, ऐसे बोल देथों। पहली तो कैमरा ल देखे ले अब मतलब अच्छा लागथे ना? हाँ। हैं? अउ दूसरा के सामने में कैमरा चालू कर देले मन तो भागथे संगवारी हो, काबर कि हमन नहीं गोठियान कथे, हमन ला भी अच्छा नहीं लागेगा दूसरा जगह। ओकर सेती हमन ह हमर घर में बनात हन संगवारी हो के, या तो खेत खार जा रथन तो एकांत रथन तब बनात हन, मतलब खोल डांड़ में नहीं बनान, काबर कि सामने वाला मन ला अच्छा नहीं लागे कि हमन ला भी अच्छा नहीं लागे, हमन ला बोलही तो। ओकर सेती हमन ह अपन घर में अथन अउ बनात हन शांति से ना। अउ बरसात होइस तो अच्छा लागिस कि नहीं लागिस? पूरा एक नंबर झक्कास लागिस। बरसात में? मोर काम शुरू हो गए कहिके, मतलब घर में रहे रहे बोर लागथे, अउ मतलब खेत के काम चालू होइस संगवारी हो, तब मैं रोज के खेत जाहूँ अउ पूरा एकांत मस्त पूरा एके झन काम करहूँ अउ शांति से सांझ के घर आहूँ अउ फिर से बर्तन वर्तन धो, खाना बनाओ, खाओ, फिर से सो, फिर से उठो, फिर काम करे जा। तो मतलब अब दुनिया में अब काय करत होही? हैं? नहीं। ओकर मन तो उपराहा काम होही का? मतलब घर में बैठे बैठे मतलब बोर लाग गे जी, मतलब कुछ काम नहीं है मोर लायक। मैं कुछ काम करहूँ कथों तो भी ते नहीं कथस ना, ओकर सेती मशीन सीखे जाहूँ कहें तो भी नहीं कहिके मना कर दे। ओकर सेती ना मतलब यहाँ घर में बैठे बैठे बोर लागथे कहिके काम करे जाहूँ कहिके खुशी में बतात हूँ जी। मिलिट्री में जाबे जंग लड़े बर, तो काम ही। हाँ। ठीक है। ओके, तोर बात सराखों में। अच्छा है ना, कब दिन ले जाहूँ बता दे ना, अभी तक तो टाइम टेबुल भी। अब मैं नहीं जानों कब ले जाबे तो, ओला तो काय यही करे लागथे काय। ओता ही ट्रेनिंग फेलिंग दे जाए लागथे काय। ये तो ते एडमिशन करवा देबे ना जी, मैं ट्रेनिंग दे जाए बर रेडी हूँ। ठीक है ना गा। तो कैसे हो संगवारी मन है ना, हमर वीडियो ला लाइक कमेंट बिल्कुल नहीं करे हो। देखथे या हमारा मतलब आधा देखथे या छोड़ देथे कस लागथे। तो संगवारी मन ला बोलना पूरा देखही या लाइक कमेंट करही, बताही, या जे नहीं सब्सक्राइब करे होही ते मन करही। अउ जेन मन नहीं देखे हो ते मन देखो संगवारी हो, लाइक कमेंट सब्सक्राइब करहू, शेयर करहू। अउ हमन तो उतना अच्छा नहीं बनात हन संगवारी हो, हमन तो मन हमेशा कथन कि तुमन कुछ टॉपिक देव बनाए बा, बताओ ऐसे तैसन के। हर दिन ते हाँ कुछ नया सोचे नहीं सकत संगवारी हो, काबर कि घर के काम में भी व्यस्त हो जाथन ना, वो लइका मन के भी ज़्यादा मोबाइल तो धरथा, लेकिन तोर जगह बुद्धि नहीं है, देखे नहीं, बता, मतलब बनाए नहीं जानस, बोले नहीं जानस कथे संगवारी हो, मतलब जिसने आथे मुंह में उसने बोल देथों बस। अउ देखो। ले ना।